श्री आंजनेय स्तोत्र प्रपन्नानुरागं प्रभाकाञ्चनाभं जगद्भीतिशौर्यं तुषाराद्रिधैर्यं तृणीभूतहेतिं रणोद्यद्विभूतिं भजे वायुपुत्रं पवित्राप्तमित्रं भजे पावनं भावनानित्यवासं भजे बालभानु प्रभाचारुभासं भजे चन्द्रिकाकुन्दमन्दारहासं भजे सन्ततं राम भूपालदासं भजे लक्ष्मण प्राणरक्षातिदक्षं भजे तोषितानेकगीर्वाणपक्षं भजे घोरसङ्ग्राम सीमाहताक्षं भजे रामनामातिसम्प्राप्तरक्षं घृताभीलनादं क्षितिक्षिप्तपादं घनं क्रान्तभृङ्गं कटिस्थोरुजङ्घं वियद्व्याप्तकेशं भुजाश्लेषिताश्मं जयश्री समेतं भजे रामदूतं चलदवालघातं भ्रमचक्रवालं कठोराट्टहासं प्रभिन्नाब्जजाण्डं महासिंहनादा द्विशीर्णत्रिलोकं भजे चाञ्जनेयं प्रभुं वज्रकायं रणे भीषणे मेघनादे सनादे सरोषे समारोपिते मित्रमुखे खगानां घनानां सुराणां च मार्गे नटन्तं वहन्तं हनुमन्तमीडे कनद्रत्नजम्भारिदम्भोलिधारं कनद्यन्तनिरधोतकालोग्रदन्तं पदाघातभीताब्धिभूताधिवासं रणक्षोणिदक्षं भजे पिङ्गलाक्षं महागर्भपीडां महोत्पातपीडां महारोगपीडां महातीव्रपीडां हरत्याश्रुते पादपद्मानुरक्तो नमस्ते कपिश्रेष्ठ राम प्रियोगः सुधासिन्धुमुल्लङ्घ्य नाथोऽग्रदीप्तः सुधाचौषधिस्तः प्रगुप्तप्रभावं क्षणद्रोणशैलस्य सारेण सेतुं विना भूष्वयं कः समर्थः कपीन्द्रः नरातङ्कमाविश्य लङ्कां विशङ्को भवानेन सीतातिशोकापहारी समुद्रान्तरङ्गादिरौद्रं विनिद्रं विलङ्घ्योरुजङ्घस्तुतामर्त्यसङ्घः रमानाथ रामः क्षमानाथ रामः अशोकेन शोकं विहाय प्रहर्षं वनान्तरघनं जीवनं दानवानां विपाट्य प्रहर्षात् हनुमत्वमेव जराभारतो भूरिपीडां शरीरे निराधारणारूढगाढप्रतापे भवत्पादभक्तिं भवद्भक्तिरक्तिं कुरु श्री हनुमत् प्रभो मे दयालो महायोगिनो ब्रह्मरुद्रादयो वा न जानन्ति तत्त्वं निजं राघवस्य कथं ज्ञायते मादृशे नित्यमेव प्रसीद प्रभो वानरेन्द्रो नमस्ते नमस्ते महासत्त्ववाहाय तुभ्यं नमस्ते महावज्रदेहाय तुभ्यं नमस्ते परिभूत सूर्याय तुभ्यं
नमस्ते कृतमर्त्यकार्याय तुभ्यं नमस्ते सदा ब्रह्मचर्याय तुभ्यं नमस्ते सदा वायुपुत्राय तुभ्यं नमस्ते सदा पिङ्गलाक्षाय तुभ्यं नमस्ते सदा रामभक्ताय तुभ्यं हनुमद्भुजङ्ग प्रयातं प्रभाते प्रदोषेऽपि वा चार्धरात्रेऽप्यमर्त्यः पठन्न स्नतोऽपि प्रमुक्ताघजालं सदा सर्वदा रामभक्तिं प्रियाति। श्री हनुमत स्तोत्रम्। नमो हनुमते तुभ्यं नमो मारुतसूनवे नमः श्रीरामभक्ताय श्यामास्याय च ते नमः। नमो वानरवीराय सुग्रीवसख्यकारिणे लङ्काविदाहनार्थाय हेलासागरतारिणे सीताशोकविनाशाय राममुद्राधराय च रावणान्तकुलच्छेदकारिणे ते नमो नमः। मेघनादमखध्वंसकारिणे ते नमो नमः। अशोकवनविध्वंसकारिणे भयहारिणे वायुपुत्राय वीराय आकाशोदरगामिने वनपालशिरश्छेदलङ्काप्रासादभञ्जिने ज्वलत्कनककरुणाय दीर्घलाङ्गूलधारिणे सौमित्रे जयदात्रे च रामदूताय ते नमः। अक्षस्य वधकर्त्रे च ब्रह्मपाशनिवारिणे लक्ष्मणाङ्गमहाशक्तिघातचकविनाशिने रक्षोघ्नाय रिपुघ्नाय भूतघ्नाय च ते नमः। वृक्षवानरवीरोघ प्राणदाय नमो नमः। परसैन्यबलघ्नाय शस्त्रस्त्रघ्नाय ते नमः। विषघ्नाय दुषघ्नाय ज्वरघ्नाय च ते नमः। महाभयरिपुघ्नाय भक्तत्राणैककारिणे परप्रेरितमन्त्राणां यन्त्राणां स्तम्भकारिणे पयः पाषाणतरणकारणाय नमो नमः। बलार्कमण्डलग्रासकारिणे भवतारिणे नखायुधाय भीमाय दन्तायुधधराय च रिपुमाया विनाशाय रामाज्ञालोकरक्षिणे प्रतिग्रामस्थितायाथ रक्षोभूतवधार्थिने करालशैलशस्त्राय द्रुमशस्त्राय ते नमः। बालैकब्रह्मचर्याय रुद्रमूर्तिधराय च विहङ्गमाय सर्वाय वज्रदेहाय ते नमः। कौपीनवाससेतुभ्यं रामभक्तितर्ताय च दक्षिणाशाभास्कराय शतचन्द्रोदयात्मने कृत्याक्षतविव्यधाग्नाय सर्वक्लेशहराय च स्वाम्याज्ञापार्थसङ्ग्राम सङ्ख्ये सञ्जयधारिणे भक्तान्तदिव्यवादेषु सङ्ग्रामे जयदायिने किलकेला बुबुलुकोच्चार घोरशब्दकराय च सर्पाग्निव्याधिसंस्तस्मकारिणे वनचारिणे सदा वनफलाहार संतृप्ताय विशेषतः महार्णवशिलाबद्ध सेतुबन्धाय ते नमः। वादे विवादे संग्रामे भये घोरे महावने सिंहव्याघ्रादिचौरेभ्यः स्तोत्रपाठात् भयं नहि दिव्ये भूतभये व्याधौ विशेषस्थावरजङ्गमे राजशस्त्रभये चोग्रे तथा ग्रहभयेषु च जले सर्वे महावृष्टौ दुर्भिक्षे प्राणसम्प्लवे पठेत स्तोत्रं प्रमुच्येत भयेभ्यः सर्वतो नरः तस्य क्वापि भयं नास्ति हनुमतस्तव पाठतः सर्वदा वै त्रिकालं च पठनीयमिदं स्तवं सर्वान् कामान् वाप्नोति नात्र कार्या विचारणा विभीषणकृतं स्तोत्रं तारक्षेण समुदीरितं ये पठिष्यन्ति भक्त्या वै सिद्ध्यस्तत्करे स्थिताः। श्री हनुमद्रक्षा स्तोत्रम्। वामे करे वैरिभिदं वहन्तं शैलं परे शङ्खलहारटङ्कं ददानमच्छाच्छ सुवर्णवर्णं भजे ज्वलतकुण्डलमाञ्जनेयं पद्मरागमणिकुण्डलत्विषा पाटलीकृतकपोलमस्तकं दिव्यहेमकदलीवनान्तरे भावयामि पवमाननन्दनम् उद्यदादिसत्यशङ्काश मुदार भुजविक्रमं
कन्दर्पकोटिलावण्यं सर्वविद्याविशारदं श्रीरामहृदयानन्दं भक्तकल्पमहीरुहम् अभयं वरदं दोर्भ्यां कलगे मारुतात्मजं वामहस्ते महाकृच्छ दशास्य करमर्दनम् उद्वद्वीक्षणकोदण्डं हनुमन्तं विचिन्तयेत् स्फटिकाभं स्वर्णकान्तिं द्विभुजं च कृताञ्जलिं कुण्डलद्वय संशोभि मुखाम्भोजं हरिं भजे प्रपन्नानुरागं प्रभाकाञ्चनाभं जगद्भीतिशौर्यं तुषाराद्रिधैर्यं तृणीभूतहेतिं रणोद्यद्विभूतिं भजे वायुपुत्रं पवित्राप्तमित्रं भजे पावनं भावनानित्यवासं भजे बालभानुप्रभाचारुभासं भजे चन्द्रिकाकुन्दमन्दारहासं भजे सन्ततं रामभूपालदासं भजे लक्ष्मणप्राणरक्षातिदक्षं भजे तोषितानेकगीर्वाणपक्षं भजे घोरसङ्ग्रामसीमाहताक्षं भजे रामनामातिसम्प्राप्तरक्षं कृताभीलनादं क्षितिक्षिप्तपादं घनं क्रान्तभृङ्गं कटिस्थोरुजङ्घं वियद्व्याप्तकेशं भुजाश्लेषिताश्मं जयश्रीसमेतं भजे रामदूतं चलदवालघातं भ्रमचक्रवालं कठोराट्टहासं प्रभिन्नाब्जजाण्डं महासिंहनादा विशीर्णत्रिलोकं भजे चाञ्जनेयं प्रभुं वज्रकायं रणे भीषणे मेघनादे सनादे सरोषे समारोपिते मित्रमुखे खगानां घनानां सुराणां च मार्गे नटन्तं वहन्तं हनुमन्तमीडे कनद्रत्नजम्भारिदम्भोलिधारं कनद्यन्तनिरधूतकालोग्रदन्तं पदाघातभीताब्धिभूताधिवासं रणक्षोणिदक्षं भजे पिङ्गलाक्षं महागर्भपीडां महोत्पातपीडां महारोगपीडां महातीव्रपीडां हरत्याशुते पादपद्मानुरक्तो नमस्ते कपिश्रेष्ठ राम प्रियोगः सुधासिन्धुमुल्लङ्घ्य नाथोऽग्रदीप्तः सुधाचौषधिस्तः प्रगुप्तप्रभावं क्षणद्रोणशैलस्य सारेण सेतुं विना भूष्वयं कः समर्थः कपीन्द्रः नरातङ्कमाविश्य लङ्कां विशङ्को भवानेन सीतातिशोकापहारी समुद्रान्तरङ्गादिरौद्रं विनिद्रं विलङ्घ्योरुजङ्घस्तुतामर्त्यसङ्घः रमानाथ रामः क्षमानाथ रामः अशोकेन शोकं विहाय प्रहर्षं वनान्तर्घनं जीवनं दानवानां विपाट्य प्रहर्षात् हनुमत्वमेव जराभारतो भूरि पीडां शरीरे निराधारणारूढगाढ प्रतापे भवत्पादभक्तिं भवद्भक्तिरक्तिं कुरु श्री हनुमत् प्रभो मे दयालो महायोगिनो ब्रह्मरुद्रादयो वा न जानन्ति तत्त्वं
निजं राघवस्य कथं ज्ञायते मादृशे नित्यमेव प्रसीद प्रभो वानरेन्द्रो नमस्ते। नमस्ते महासत्त्ववाहाय तुभ्यं नमस्ते महावज्रदेहाय तुभ्यं नमस्ते परिभूतसूर्याय तुभ्यं नमस्ते कृतमर्त्यकार्याय तुभ्यं नमस्ते सदा ब्रह्मचर्याय तुभ्यं नमस्ते सदा वायुपुत्राय तुभ्यं नमस्ते सदा पिङ्गलाक्षाय तुभ्यं नमस्ते सदा रामभक्ताय तुभ्यं हनुमद्भुजङ्ग प्रयातं प्रभाते प्रदोषेऽपि वा चार्धरात्रेऽप्यमर्त्यः पठन्न स्नतोऽपि प्रमुक्ताघजालं सदा सर्वदा रामभक्तिं प्रियाति। श्री हनुमत स्तोत्रम्। नमो हनुमते तुभ्यं नमो मारुतसूनवे नमः श्रीरामभक्ताय श्यामास्याय च ते नमः। नमो वानरवीराय सुग्रीवसख्यकारिणे लङ्काविदाहनार्थाय हेलासागरतारिणे सीताशोकविनाशाय राममुद्राधराय च रावणान्तकुलच्छेदकारिणे ते नमो नमः। मेघनादमखध्वंसकारिणे ते नमो नमः। अशोकवनविध्वंसकारिणे भयहारिणे वायुपुत्राय वीराय आकाशोदरगामिने वनपालशिरश्छेदलङ्काप्रासादभञ्जिने ज्वलतकनककरुणाय दीर्घलाङ्गूलधारिणे सौमित्रे जयदात्रे च रामदूताय ते नमः। अक्षस्य वधकर्त्रे च ब्रह्मपाशनिवारिणे लक्ष्मणाङ्गमहाशक्तिघातचकविनाशिने रक्षोघ्नाय रिपुघ्नाय भूतघ्नाय च ते नमः। वृक्षवानरवीरोघ प्राणदाय नमो नमः। परसैन्यबलघ्नाय शस्त्रस्त्रघ्नाय ते नमः। विषघ्नाय दुषघ्नाय ज्वरघ्नाय च ते नमः। महाभयरिपुघ्नाय भक्तत्राणैककारिणे परप्रेरितमन्त्राणां यन्त्राणां स्तम्भकारिणे पयः पाषाणतरणकारणाय नमो नमः। बलार्कमण्डलग्रासकारिणे भवतारिणे नखायुधाय भीमाय दन्तायुधधराय च रिपुमाया विनाशाय रामाज्ञालोकरक्षिणे प्रतिग्रामस्थितायाथ रक्षोभूतवधार्थिने करालशैलशस्त्राय द्रुमशस्त्राय ते नमः। बालैकब्रह्मचर्याय रुद्रमूर्तिधराय च विहङ्गमाय सर्वाय वज्रदेहाय ते नमः। कौपीनवाससे तुभ्यं रामभक्तितरताय च दक्षिणाशाभास्कराय शतचन्द्रोदयात्मने कृत्याक्षतविव्यधाग्नाय सर्वक्लेशहराय च स्वाम्याज्ञापार्थसङ्ग्राम सङ्ख्ये सञ्जयधारिणे भक्तान्तदिव्यवादेषु सङ्ग्रामे जयदायिने किलकेला बुबुलुकोच्चार घोरशब्दकराय च सर्पाग्निव्याधिसंस्तस्मकारिणे वनचारिणे सदा वनफलाहार संतृप्ताय विशेषतः महार्णवशिलाबद्ध सेतुबन्धाय ते नमः। वादे विवादे संग्रामे भये घोरे महावने सिंहव्याघ्रादिचौरेभ्यः स्तोत्रपाठात् भयं नहि दिव्ये भूतभये व्याधौ विशेषस्थावरजङ्गमे राजशस्त्रभये चोग्रे तथा ग्रहभयेषु च जले सर्वे महावृष्टौ दुर्भिक्षे प्राणसम्प्लवे पठेत स्तोत्रं प्रमुच्येत भयेभ्यः सर्वतो नरः तस्य क्वापि भयं नास्ति हनुमतस्तव पाठतः सर्वदा वै त्रिकालं च पठनीयमिदं स्तवं सर्वान् कामान् वाप्नोति नात्र कार्या विचारणा विभीषणकृतं स्तोत्रं तारक्षेण समुदीरितं ये पठिष्यन्ति भक्त्या वै सिद्ध्यस्तत्करे स्थिताः। श्री हनुमद्रक्षा स्तोत्रम्।
वामे करे वैरिभिदं वहन्तं शैलं परे शङ्खलहारटङ्कं ददानमच्छाच्छ सुवर्णवर्णं भजे ज्वलतकुण्डलमाञ्जनेयं पद्मरागमणिकुण्डलत्विषा पाटलीकृतकपोलमस्तकं दिव्यहेमकदलीवनान्तरे भावयामि पवमाननन्दनम् उद्यदादिसत्यशङ्काश मुदार भुजविक्रमं कन्दर्पकोटिलावण्यं सर्वविद्याविशारदं श्रीरामहृदयानन्दं भक्तकल्पमहीरुहम् अभयं वरदं दोर्भ्यां कलगे मारुतात्मजं वामहस्ते महाकृच्छ दशास्य करमर्दनम् उद्वद्वीक्षणकोदण्डं हनुमन्तं विचिन्तयेत् स्फटिकाभं स्वर्णकान्तिं द्विभुजं च कृताञ्जलिं कुण्डलद्वय संशोभि मुखाम्भोजं हरिं भजे प्रपन्नानुरागं प्रभाकाञ्चनाभं जगद्भीतिशौर्यं तुषाराद्रिधैर्यं तृणीभूतहेतिं रणोद्यद्विभूतिं भजे वायुपुत्रं पवित्राप्तमित्रं भजे पावनं भावनानित्यवासं भजे बालभानुप्रभाचारुभासं भजे चन्द्रिकाकुन्दमन्दारहासं भजे सन्ततं रामभूपालदासं भजे लक्ष्मणप्राणरक्षातिदक्षं भजे तोषितानेकगीर्वाणपक्षं भजे घोरसङ्ग्रामसीमाहताक्षं भजे रामनामातिसम्प्राप्तरक्षं घृताभीलनादं क्षितिक्षिप्तपादं घनं क्रान्तभृङ्गं कटिस्थोरुजङ्घं वियदव्याप्तकेशं भुजाश्लेषिताश्मं जयश्रीसमेतं भजे रामदूतं चलदवालघातं भ्रमचक्रवालं कठोराट्टहासं प्रभिन्नाब्जजाण्डं महासिंहनादा विशीर्णत्रिलोकं भजे चाञ्जनेयं प्रभुं वज्रकायं रणे भीषणे मेघनादे सनादे सरोषे समारोपिते मित्रमुखे खगानां घनानां सुराणां च मार्गे नटन्तं वहन्तं हनुमन्तमीडे कनद्रत्नजम्भारिदम्भोलिधारं कनद्यन्तनिरधोतकालोग्रदन्तं पदाघातभीताब्धिभूताधिवासं रणक्षोणिदक्षं भजे पिङ्गलाक्षं महागर्भपीडां महोत्पातपीडां महारोगपीडां महातीव्रपीडां हरत्याशुते पादपद्मानुरक्तो नमस्ते कपिश्रेष्ठ राम प्रियोगः सुधासिन्धुमुल्लङ्घ्य नाथोऽग्रदीप्तः सुधाचौषधिस्तः प्रगुप्तप्रभावं क्षणद्रोणशैलस्य सारेण सेतुं विना भूष्वयं कः समर्थः कपीन्द्रः नरातङ्कमाविश्य लङ्कां विशङ्को भवानेन सीतातिशोकापहारी समुद्रान्तरङ्गादिरौद्रं विनिद्रं विलङ्घ्योरुजङ्घस्तुतामर्त्यसङ्घः रमानाथ रामः क्षमानाथ रामः अशोकेन शोकं विहाय प्रहर्षं वनान्तरघनं जीवनं दानवानां विपाट्य प्रहर्षात् हनुमत्वमेव
जरा भारतो भूरि पीडां शरीरे निराधारणारूढ गाढ प्रतापे भवत्पाद भक्तिं भवद भक्तिरक्तिं कुरु श्री हनुमत प्रभो मे दयालो। महायोगिनो ब्रह्मरुद्रादयो वा न जानन्ति तत्त्वं निजं राघवस्य। कथं ज्ञायते मादृशे नित्यमेव प्रसीद प्रभो वानरेन्द्रो नमस्ते। नमस्ते महासत्त्ववाहाय तुभ्यं नमस्ते महावज्रदेहाय तुभ्यं नमस्ते परिभूतसूर्याय तुभ्यं नमस्ते कृतमर्त्यकार्याय तुभ्यं नमस्ते सदा ब्रह्मचर्याय तुभ्यं नमस्ते सदा वायुपुत्राय तुभ्यं नमस्ते सदा पिङ्गलाक्षाय तुभ्यं नमस्ते सदा रामभक्ताय तुभ्यं हनुमद्भुजङ्ग प्रयातं प्रभाते प्रदोषेऽपि वा चार्धरात्रेऽप्यमर्त्यः पठन्न स्नतोऽपि प्रमुक्ताघजालं सदा सर्वदा राम भक्तिं प्रियाति। श्री हनुमत स्तोत्र। नमो हनुमते तुभ्यं नमो मारुतसूनवे नमः श्रीराम भक्ताय श्यामास्याय च ते नमः। नमो वानरवीराय सुग्रीव सख्यकारिणे लङ्काविदाहनार्थाय हेलासागरतारिणे सीताशोकविनाशाय राममुद्राधराय च रावणान्तकुलच्छेदकारिणे ते नमो नमः। मेघनादमखध्वंसकारिणे ते नमो नमः। अशोकवनविध्वंसकारिणे भयहारिणे वायुपुत्राय वीराय आकाशोदरगामिने वनपालशिरश्छेदलङ्काप्रासादभञ्जिने ज्वलत्कनककरुणाय दीर्घलाङ्गूलधारिणे सौमित्रे जयदात्रे च रामदूताय ते नमः। अक्षस्य वधकर्त्रे च ब्रह्मपाशनिवारिणे लक्ष्मणाङ्गमहाशक्तिघातचकविनाशिने रक्षोघ्नाय रिपुघ्नाय भूतघ्नाय च ते नमः। वृक्षवानरवीरोघ प्राणदाय नमो नमः। परसैन्यबलघ्नाय शस्त्रस्त्रघ्नाय ते नमः। विषघ्नाय दुषघ्नाय ज्वरघ्नाय च ते नमः। महाभयरिपुघ्नाय भक्तत्राणैककारिणे परप्रेरितमन्त्राणां यन्त्राणां स्तम्भकारिणे पयः पाषाणतरणकारणाय नमो नमः। बलार्कमण्डलग्रासकारिणे भवतारिणे नखायुधाय भीमाय दन्तायुधधराय च रिपुमाया विनाशाय रामाज्ञालोकरक्षिणे प्रतिग्रामस्थितायाथ रक्षोभूतवधार्थिने करालशैलशस्त्राय द्रुमशस्त्राय ते नमः। बालैकब्रह्मचर्याय रुद्रमूर्तिधराय च विहङ्गमाय सर्वाय वज्रदेहाय ते नमः। कौपीनवाससेतुभ्यं रामभक्तितरताय च दक्षिणाशाभास्कराय शतचन्द्रोदयात्मने कृत्याक्षतविव्यधाग्नाय सर्वक्लेशहराय च स्वाम्याज्ञापार्थसङ्ग्राम सङ्ख्ये सञ्जयधारिणे भक्तान्तदिव्यवादेषु सङ्ग्रामे जयदायिने किलकीला बुबुलुकोच्चार घोरशब्दकराय च सर्पाग्निव्याधिसंस्तस्म कारिणे वनचारिणे सदा वनफलाहार संतृप्ताय विशेषतः महार्णवशिलाबद्ध सेतुबन्धाय ते नमः। वादे विवादे संग्रामे भये घोरे महावने सिंहव्याघ्रादिचौरेभ्यः स्तोत्रपाठात् भयं नहि दिव्ये भूतभये व्याधौ विशेषस्थावर जंगमे राजशस्त्रभये चोग्रे तथा ग्रहभयेषु च जले सर्वे महावृष्टौ दुर्भिक्षे प्राणसंप्लवे
पठेत स्तोत्रं प्रमुच्येत भयेभ्यः सर्वतो नरः तस्य क्वापि भयं नास्ति हनुमतस्तव पाठतः सर्वदा वै त्रिकालं च पठनीयमिदं स्तवं सर्वान् कामान् वाप्नोति नात्र कार्या विचारणा विभीषण कृतं स्तोत्रं तारक्षेण समुदीरितं ये पठिष्यन्ति भक्त्या वै सिद्ध्यस्तत्करे स्थिताः। श्री हनुमद रक्षा स्तोत्रम्। वामे करे वैरिभिदं वहन्तं शैलं परे शङ्खलहारटङ्कं ददानमच्छाच्छ सुवर्णवर्णं भजे ज्वलतकुण्डलमाञ्जनेयं पद्मरागमणिकुण्डलत्विषा पाटलीकृतकपोलमस्तकं दिव्यहेमकदलीवनान्तरे भावयामि पवमाननन्दनम् उद्यदादिसत्यशङ्काश मुदार भुजविक्रमं कन्दर्पकोटिलावण्यं सर्वविद्याविशारदं श्रीरामहृदयानन्दं भक्तकल्पमहीरुहम् अभयं वरदं दोर्भ्यां कलगे मारुतात्मजं वामहस्ते महाकृच्छ दशास्य करमर्दनम् उद्वद्वीक्षणकोदण्डं हनुमन्तं विचिन्तयेत् स्फटिकाभं स्वर्णकान्तिं द्विभुजं च कृताञ्जलिं कुण्डलद्वय संशोभि मुखाम्भोजं हरिं भजे प्रपन्नानुरागं प्रभाकाञ्चनाभं जगद्भीतिशौर्यं तुषाराद्रिधैर्यं तृणीभूतहेतिं रणोद्यद्विभूतिं भजे वायुपुत्रं पवित्राप्तमित्रं भजे पावनं भावनानित्यवासं भजे बालभानुप्रभाचारुभासं भजे चन्द्रिकाकुन्दमन्दारहासं भजे सन्ततं रामभूपालदासं भजे लक्ष्मणप्राणरक्षातिदक्षं भजे तोषितानेकगीर्वाणपक्षं भजे घोरसङ्ग्रामसीमाहताक्षं भजे रामनामातिसम्प्राप्तरक्षं घृताभीलनादं क्षितिक्षिप्तपादं घनं क्रान्तभृङ्गं कटिस्थोरुजङ्घं वियद्व्याप्तकेशं भुजाश्लेषिताश्मं जयश्रीसमेतं भजे रामदूतं चलदवालघातं भ्रमचक्रवालं कठोराट्टहासं प्रभिन्नाब्जजाण्डं महासिंहनादा द्विशीर्णत्रिलोकं भजे चाञ्जनेयं प्रभुं वज्रकायं रणे भीषणे मेघनादे सनादे सरोषे समारोपिते मित्रमुखे खगानां घनानां सुराणां च मार्गे नटन्तं वहन्तं हनुमन्तमीडे कनद्रत्नजम्भारिदम्भोलिधारं कनद्यन्तनिरधोतकालोग्रदन्तं पदाघातभीताब्धिभूताधिवासं रणक्षोणिदक्षं भजे पिङ्गलाक्षं महागर्भपीडां महोत्पातपीडां महारोगपीडां महातीव्रपीडां हरत्याशुते पादपद्मानुरक्तो नमस्ते कपिश्रेष्ठ राम प्रियोगः सुधासिन्धुमुल्लङ्घ्य नाथोऽग्रदीप्तः सुधाचौषधिस्तः प्रगुप्तप्रभावं क्षणद्रोणशैलस्य सारेण सेतुं विना भूष्वयं कः समर्थः कपीन्द्रः नरातङ्कमाविश्य लङ्कां विशङ्को भवानेन सीतातिशोकापहारी
समुद्रान्तरङ्गादिरौद्रं विनिद्रं विलङ्घ्योरुजङ्घस्तुतामर्त्यसङ्घः रमानाथ रामः शमानाथ रामः अशोकेन शोकं विहाय प्रहर्षं वनान्तर्घनं जीवनं दानवानां विपाट्य प्रहर्षात् हनुमत्वमेव जराभारतो भूरि पीडां शरीरे निराधारणारूढगाढ प्रतापे भवत्पादभक्तिं भवद्भक्तिरक्तिं कुरु श्री हनुमत् प्रभो मे दयालो महायोगिनो ब्रह्मरुद्रादयो वा न जानन्ति तत्त्वं निजं राघवस्य कथं ज्ञायते मादृशे नित्यमेव प्रसीद प्रभो वानरेन्द्रो नमस्ते नमस्ते महासत्त्ववाहाय तुभ्यं नमस्ते महावज्रदेहाय तुभ्यं नमस्ते परिभूतसूर्याय तुभ्यं नमस्ते कृतमर्त्यकार्याय तुभ्यं नमस्ते सदा ब्रह्मचर्याय तुभ्यं नमस्ते सदा वायुपुत्राय तुभ्यं नमस्ते सदा पिङ्गलाक्षाय तुभ्यं नमस्ते सदा रामभक्ताय तुभ्यं हनुमद्भुजङ्ग प्रयातं प्रभाते प्रदोषेऽपि वा चार्धरात्रेऽप्यमर्त्यः पठन्नस्नतोऽपि प्रमुक्ताघजालं सदा सर्वदा रामभक्तिं प्रियाति। श्री हनुमत स्तोत्रम्। नमो हनुमते तुभ्यं नमो मारुतसूनवे नमः श्रीरामभक्ताय श्यामास्याय च ते नमः नमो वानरवीराय सुग्रीवसख्यकारिणे लङ्काविदाहनार्थाय हेलासागरतारिणे सीताशोकविनाशाय राममुद्राधराय च रावणान्तकुलच्छेदकारिणे ते नमो नमः मेघनादमखध्वंसकारिणे ते नमो नमः अशोकवनविध्वंसकारिणे भयहारिणे वायुपुत्राय वीराय आकाशोदरगामिने वनपालशिरश्छेदलङ्काप्रासादभञ्जिने ज्वलतकनककरुणाय दीर्घलाङ्गूलधारिणे सौमित्रे जयदात्रे च रामदूताय ते नमः अक्षस्य वधकर्त्रे च ब्रह्मपाशनिवारिणे लक्ष्मणाङ्गमहाशक्तिघातचकविनाशिने रक्षोघ्नाय रिपुघ्नाय भूतघ्नाय च ते नमः वृक्षवानरवीरोघ प्राणदाय नमो नमः परसैन्यबलघ्नाय शस्त्रस्त्रघ्नाय ते नमः विषघ्नाय दुषघ्नाय ज्वरघ्नाय च ते नमः महाभयरिपुघ्नाय भक्तत्राणैककारिणे परप्रेरितमन्त्राणां यन्त्राणां स्तम्भकारिणे पयः पाषाणतरणकारणाय नमो नमः बलार्कमण्डलग्रासकारिणे भवतारिणे नखायुधाय भीमाय दन्तायुधधराय च रिपुमाया विनाशाय रामाज्ञालोकरक्षिणे प्रतिग्रामस्थितायाथ रक्षोभूतवधार्थिने करालशैलशस्त्राय द्रुमशस्त्राय ते नमः बालैकब्रह्मचर्याय रुद्रमूर्तिधराय च विहङ्गमाय सर्वाय वज्रदेहाय ते नमः कौपीनवाससे तुभ्यं रामभक्तितर्ताय च दक्षिणाशाभास्कराय शतचन्द्रोदयात्मने कृत्याक्षतविव्यधाग्नाय सर्वक्लेशहराय च स्वाम्याज्ञापार्थसङ्ग्राम सङ्ख्ये सञ्जयधारिणे भक्तान्तदिव्यवादेषु सङ्ग्रामे जयदायिने किलकेला बुबुलुकोच्चार घोरशब्दकराय च
सर्पाग्निव्याधिसंस्तस्म कारिणे वनचारिणे सदा वनफलाहार संतृप्ताय विशेषतः महार्णवशिलाबद्ध सेतुबन्धाय ते नमः वादे विवादे संग्रामे भये घोरे महावने सिंह व्याघ्रादि चौरेभ्यः स्तोत्रपाठात् भयं नहि दिव्ये भूत भये व्याधौ विशेष स्थावर जंगमे राजशस्त्र भये चोग्रे तथा ग्रह भयेषु च जले सर्वे महावृष्टौ दुर्भिक्षे प्राण संप्लवे पठेत स्तोत्रं प्रमुच्येत भयेभ्यः सर्वतो नरः तस्य क्वापि भयं नास्ति हनुमतस्तव पाठतः सर्वदा वै त्रिकालं च पठनीयमिदं स्तवं सर्वान् कामान् वाप्नोति नात्र कार्या विचारणा विभीषण कृतं स्तोत्रं तारक्षेण समुदीरितं ये पठिष्यन्ति भक्त्या वै सिद्ध्यस्तत्करे स्थिताः। श्री हनुमद रक्षा स्तोत्रम्। वामे करे वैरिभिदं वहन्तं शैलं परे शङ्खलहारटङ्कं ददानमच्छाच्छ सुवर्णवर्णं भजे ज्वलतकुण्डलमाञ्जनेयं पद्मरागमणिकुण्डलत्विषा पाटलीकृतकपोलमस्तकं दिव्यहेमकदलीवनान्तरे भावयामि पवमाननन्दनम् उद्यदादिसत्यशङ्काश मुदार भुजविक्रमं कन्दर्पकोटिलावण्यं सर्वविद्याविशारदं श्रीरामहृदयानन्दं भक्तकल्पमहीरुहम् अभयं वरदं दोर्भ्यां कलगे मारुतात्मजं वामहस्ते महाकृच्छ दशास्य करमर्दनम् उद्वद्वीक्षणकोदण्डं हनुमन्तं विचिन्तयेत् स्फटिकाभं स्वर्णकान्तिं द्विभुजं च कृताञ्जलिं कुण्डलद्वय संशोभि मुखाम्भोजं हरिं भजे प्रपन्नानुरागं प्रभाकाञ्चनाभं जगद्भीतिशौर्यं तुषाराद्रिधैर्यं तृणीभूतहेतिं रणोद्यद्विभूतिं भजे वायुपुत्रं पवित्राप्तमित्रं भजे पावनं भावनानित्यवासं भजे बालभानुप्रभाचारुभासं भजे चन्द्रिकाकुन्दमन्दारहासं भजे सन्ततं रामभूपालदासं भजे लक्ष्मण प्राणरक्षातिदक्षं भजे तोषितानेकगीर्वाणपक्षं भजे घोरसङ्ग्रामसीमाहताक्षं भजे रामनामातिसम्प्राप्तरक्षं घृताभीलनादं क्षितिक्षिप्तपादं घनं क्रान्तभृङ्गं कटिस्थोरुजङ्घं वियदव्याप्तकेशं भुजाश्लेषिताश्मं जयश्रीसमेतं भजे रामदूतं चलदवालघातं भ्रमचक्रवालं कठोराट्टहासं प्रभिन्नाब्जजाण्डं महासिंहनादा विशीर्णत्रिलोकं भजे चाञ्जनेयं प्रभुं वज्रकायं रणे भीषणे मेघनादे सनादे सरोषे समारोपिते मित्रमुखे खगानां घनानां सुराणां च मार्गे नटन्तं वहन्तं हनुमन्तमीडे कनद्रत्नजम्भारिदम्भोलिधारं कनद्यन्तनिरधोतकालोग्रदन्तं पदाघातभीताब्धिभूताधिवासं रणक्षोणिदक्षं भजे पिङ्गलाक्षं महागर्भपीडां महोत्पातपीडां महारोगपीडां महातीव्रपीडां हरत्याशुते पादपद्मानुरक्तो
नमस्ते कपिश्रेष्ठ राम प्रियोगः सुधा सिन्धुमुल्लङ्घ्य नाथोऽग्रदीप्तः सुधा चौषधिस्तः प्रगुप्त प्रभावं क्षणद्रोणशैलस्य सारेण सेतुं विना भूष्वयं कः समर्थः कपीन्द्रः नरातङ्कमाविश्य लङ्कां विशङ्को भवानेन सीतातिशोकापहारी समुद्रान्तरङ्गादिरौद्रं विनिद्रं विलङ्घ्योरुजङ्घस्तुतामर्त्यसङ्घः रमानाथ रामः क्षमानाथ रामः अशोकेन शोकं विहाय प्रहर्षं वनान्तरघनं जीवनं दानवानां विपाट्य प्रहर्षात् हनुमत्वमेव जराभारतो भूरिपीडां शरीरे निराधारणारूढगाढ प्रतापे भवत्पादभक्तिं कुरु श्री हनुमत प्रभो मे दयालो महायोगिनो ब्रह्मरुद्रादयो वा न जानन्ति तत्त्वं निजं राघवस्य कथं ज्ञायते मादृशे नित्यमेव प्रसीद प्रभो वानरेन्द्रो नमस्ते नमस्ते महासत्त्ववाहाय तुभ्यं नमस्ते महावज्रदेहाय तुभ्यं नमस्ते परिभूतसूर्याय तुभ्यं नमस्ते कृतमर्त्यकार्याय तुभ्यं नमस्ते सदा ब्रह्मचर्याय तुभ्यं नमस्ते सदा वायुपुत्राय तुभ्यं नमस्ते सदा पिङ्गलाक्षाय तुभ्यं नमस्ते सदा रामभक्ताय तुभ्यं हनुमद्भुजङ्ग प्रयातं प्रभाते प्रदोषेऽपि वा चार्धरात्रेऽप्यमर्त्यः पठन्नस्नतोऽपि प्रमुक्ताघजालं सदा सर्वदा रामभक्तिं प्रियाति। श्री हनुमत स्तोत्र। नमो हनुमते तुभ्यं नमो मारुतसूनवे नमः श्रीराम भक्ताय श्यामास्याय च ते नमः नमो वानरवीराय सुग्रीव सख्यकारिणे लङ्काविदाहनार्थाय हेलासागरतारिणे सीताशोकविनाशाय राममुद्राधराय च रावणान्तकुलच्छेदकारिणे ते नमो नमः मेघनादमखध्वंसकारिणे ते नमो नमः अशोकवनविध्वंसकारिणे भयहारिणे वायुपुत्राय वीराय आकाशोदरगामिने वनपालशिरश्छेदलङ्काप्रासादभञ्जिने ज्वलत्कनककरुणाय दीर्घलाङ्गूलधारिणे सौमित्रे जयदात्रे च रामदूताय ते नमः अक्षस्य वधकर्त्रे च ब्रह्मपाशनिवारिणे लक्ष्मणाङ्गमहाशक्तिघातचकविनाशिने रक्षोघ्नाय रिपुघ्नाय भूतघ्नाय च ते नमः वृक्षवानरवीरोघ प्राणदाय नमो नमः परसैन्यबलघ्नाय शस्त्रस्त्रघ्नाय ते नमः विषघ्नाय दुषघ्नाय ज्वरघ्नाय च ते नमः महाभयरिपुघ्नाय भक्तत्राणैककारिणे परप्रेरितमन्त्राणां यन्त्राणां स्तम्भकारिणे पयः पाषाणतरणकारणाय नमो नमः बलार्कमण्डलग्रासकारिणे भवतारिणे नखायुधाय भीमाय दन्तायुधधराय च रिपुमाया विनाशाय रामाज्ञालोकरक्षिणे प्रतिग्रामस्थितायाथ रक्षोभूतवधार्थिने करालशैलशस्त्राय
द्रुमशस्त्राय ते नमः बालैक ब्रह्मचर्याय रुद्रमूर्तिधराय च विहंगमाय सर्वाय वज्रदेहाय ते नमः कौपीनवाससे तुभ्यं राम भक्ति तरताय च दक्षिणाशाभास्कराय शतचंद्रोदयात्मने कृत्याक्षत विव्यधाग्नाय सर्वक्लेशहराय च स्वाम्याज्ञापार्थ संग्राम संख्ये संजय धारिणे भक्तांत दिव्यवादेषु संग्रामे जयदायिने किलकेला बुबुलुकोच्चार घोर शब्दकराय च सर्पाग्निव्याधि संस्तस्म कारिणे वनचारिणे सदा वनफलाहार संतृप्ताय विशेषतः महार्णवशिलाबद्ध सेतुबन्धाय ते नमः वादे विवादे संग्रामे भये घोरे महावने सिंहव्याघ्रादिचौरेभ्यः स्तोत्रपाठात् भयं नहि दिव्ये भूत भये व्याधौ विषेस्थावर जंगमे राजशस्त्र भये चोग्रे तथा ग्रह भयेषु च जले सर्वे महावृष्टौ दुर्भिक्षे प्राण संप्लवे पठेत स्तोत्रं प्रमुच्येत भयेभ्यः सर्वतो नरः तस्य क्वापि भयं नास्ति हनुमतस्तव पाठतः सर्वदा वै त्रिकालं च पठनीयमिदं स्तवं सर्वान् कामान् वाप्नोति नात्र कार्या विचारणा विभीषण कृतं स्तोत्रं तारक्षेण समुदीरितं ये पठिष्यन्ति भक्त्या वै सिद्ध्यस्तत्करे स्थिताः श्री हनुमद रक्षा स्तोत्रम् वामे करे वैरिभिदं वहन्तं शैलं परे शङ्खलहारटङ्कं ददानमच्छाच्छ सुवर्णवर्णं भजे ज्वलतकुण्डलमाञ्जनेयं पद्मरागमणिकुण्डलत्विषा पाटलीकृतकपोलमस्तकं दिव्यहेमकदलीवनान्तरे भावयामि पवमाननन्दनम् उद्यदादिसत्यशङ्काश मुदार भुजविक्रमं कन्दर्पकोटिलावण्यं सर्वविद्याविशारदं श्रीरामहृदयानन्दं भक्तकल्पमहीरुहम् अभयं वरदं दोर्भ्यां कलगे मारुतात्मजं वामहस्ते महाकृच्छ दशास्य करमर्दनम् उद्वद्वीक्षणकोदण्डं हनुमन्तं विचिन्तयेत् स्फटिकाभं स्वर्णकान्तिं द्विभुजं च कृताञ्जलिं कुण्डलद्वय संशोभि मुखाम्भोजं हरिं भजे।